आशिक बनाया, दीवाना बनाया तूने सनम, तेरे प्यार में। रह, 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 इसने मत मोर हाथ गोड़ ला टोर डारबे। अउ खाबे लड़ुआ। हेलो, ये घर वाला मन कहाँ गे? ए लखन, हेलो। अरे कोन गा? दिन भर ठुक ठुकात हा दुवार ला, हमर फइरका ला टोर डारे का तुमन? सुनत हो का? भैरी हो का तहाने? रहा ले, रहा ले, आत हँव। आ साले लखन, तोर कान ला सरागा म छेद हूँ ना, त ठुकाबे। ते कइसे करथस गा? इहाँ घुंडत हवस, चक्कर उक्कर आगे का तोला? तोला जोहारत हँव। इसने कोई जोहारथे? हमर गांव के मन इसने घुलन घुलन के जोहारथे हो। चल ठीक हे। त मोर दोस्त लखन कहाँ गइस हे? अउ ते कोन अस? आज तक तोला देखे तैं नइ चिन्हस मोला, मैं ओकर घर वाली हूँ गा। मैं समझत रहें परछी वाली हे। हाँ? कुछ नहीं, कुछ नहीं, मैं कहत रहें अंगना वाली नइ राखिस हे का? हाँ? कुछ नहीं, कुछ नहीं, ते ओकर घर वाली अस। हाँ। त परछी वाली, हाँ। अंगना वाली, हाँ। नइ राखिस हे कहत हँव। चुप, भड़वा नहीं। दे, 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 कम से कम एक ठन तो दे दे हो। मैं ओकर दीवाना हूँ, मोर लार टपकत हे हो। एहा भैरा कतर के का? अउरे च तउरे सुनथे, लड़ुआ मांगथे। अब एला ना, लड़ुआ खवाएच ल परही त जानही। रह, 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 इसने मत मोर हाथ गोड़ ला टोर डारबे। अउ खाबे लड़ुआ। मैं तो लखन ला पूछत हँव, ते मार डारत हस मोला। मैं तो लखन ला पूछत हँव, त मोला मार डारत हस। उसने नइ कथे गा ते, सीधा साधा। वो खेत डहर गइस हे लकड़ी काटे बर, वोती जाबे त भेंटबे ओला। ये डौकी ह मार डारिस मोला, हाय, हाय दबा रे, हाय पपा, हाय चपा, हाय चपा, पपा। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन। अरे लखन, हाय, कोन चिल्लात हे? तोरे चिल्लात हँव मैं, हाँ। मैं का करूं, मैं वाओ। भैया मैया, मर गे का ए हा? भाग रे बेटा, भाग, तोर दाई नइ बाचे नइ तो रे, भाग, भाग, भाग। जय जोहार संगवारी हो, आप मन ला वीडियो ह कइसे लगिस? अइसने अलग जलवा बना दे हन आज जल्दीबाजी में। अगर अच्छा लगिस होही तो कृपया कमेंट बॉक्स में आप मन बताए के कोशिश करिहो, ताकि अगला बार वीडियो बनाई हमन तो एकर ले अच्छा बना सकी। अउ हाँ, एकर पार्ट 2 जल्द ही आप मन के बीच आने वाला हे वीडियो। अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखव, ताकि अगला बार आप मन ला वीडियो अपलोड करी तो जल्दी से आप मन ला सुने बर, देखे बर मिले ये वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।